होथे तो मानव मरथे, अकाल अनाज के होथे ता मानव मरथे, और अकाल अगर संस्कार के हो जाथे, पूरा पूरा मानवता मरथे, पूरा पूरा मानवता मरथे। अनाज के अकाल होही तो चल जही दाई, लेकिन संस्कार के अकाल होना नी चाही। अब एक बात, ये लइका मन 2 साल में बोले बर सीख जथे, लेकिन जिंदगी में कब अउ कहाँ माता पिता अउ सियान अउ दीदी मन कर कइसन हा बोलना हे, एला सीखे बर पूरा पूरा जिंदगी बीत जथे, पूरा पूरा जिंदगी बीत जथे। अउ रामायण में ही सीखना हे। आजकल के टीवी शो मन में तो पूरा बर्बादी हे। एक ठो टीवी में एक ठो धारावाहिक आथे, भाभी जी घर पे है कि नहीं है, ऐसे कुछ हे, है ना? करे खातिर होथे। ए सेती परिवार बर जोरदार ताली बजाओ, जेन संस्कार के कार्यक्रम रामायण कराथे। भैया राम से लगन, राम से लगन लगा लो ना। कोनो खाए मुर्रा, कोनो खाए चना। एक नंबर हे हमर गांव, गांव के नाम। कोनो खाए मुर्रा, कोनो खाए चना, एक नंबर हमर गांव, this is Khairbana. और प्रेम से बोल रामचंद्र भगवान की। भगवान के जयकार लगाए बर एमन ला कोन करे हे मना? एक नंबर हमर गांव, गांव के नाम। आमा फरे हे, आमा के नीचे पेड़ हे, पेड़ के नीचे तना हे, अउ जिहां रामायण होथे, वो पावन गांव के नाम खैरबना हे। ए गांव के सरपंच, उप सरपंच, पटेल ला प्रणाम करत हों, जिन गांव के उन्नति और प्रगति बर अपन तन मन धन लगाए हो। गांव के सियान मन बर जोरदार ताली बजना चाहिए। केवल एक ही सपना सियान के, आर्थिक रूप से भी उन्नति हो और आध्यात्मिक रूप से भी उन्नति हो। बहुत अच्छा लगत हे छट्ठी कार्यक्रम में तुम सब पी खा के बैठे हो। हैं? उल्टा बोल नहीं ता, वेरी गुड। खा पी के, पी खा के नहीं ता खा पी के। देखो, पी खा के केहे में सम्मान हा घट जथे, अउ खा पी के केहे में सम्मान हा बढ़ जथे। बहुत अच्छा लगत हे, पी खा के बैठे हो, नहीं, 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 खा पी के बैठे हो। किस्मत वाले मन कुर्सी में बैठे। हाथस गुड्डू, किस्मते वाले मन ला कुर्सी मिलथे, अन्यथा जिंदगी सिरा जथे आदमी के कुर्सी। अब दुनिया में सबसे ज्यादा लड़ाई काकर बर होथे गुड्डू हो? कुर्सी बर। आदमी प्राण छोड़े बर तैयार, टूटे बर एक घड़ी नहीं लगे भाई। बहू सास ल बिलई किहिस बिहान दिन तलाक, ओ सास बहू के केस आज तक अदालत म सुलझथे। कहाँ सुलझथे गुड्डू? ओ सास बहू के केस कहाँ सुलझथे? अदालत में। हमन पढ़त हन तेला का कथे? श्रीमद् रामचरित्र मानस। अउ ए रामायण में सीता माता हा कौशल्या माता के केस ला सुलझाथे, कौशल्या माता हा सीता माता के केस ला सुलझाथे। मने का दाई, सास हा बहू के केस ला सुलझाथे, बहू हा सास के केस ला सुलझाथे। आज हमर ये समाज में ये सास बहू के केस ला अदालत सुलझाथे। दुनिया में कोई ऐसा अदालत नहीं बना जो सास और बहू का केस सुलझा सके। मानस संकेत करके कहती है क्या कि सास का केस कोई सुलझा सकती है, वो बहू है, और बहू का केस कोई सुलझा सकती है, वो केवल और केवल सास है। हाथी घोड़ा पालकी, राम लखन जानकी। जय बोलो हनुमान की। राम लखन जानकी। कोनो खाए मुर्रा, कोनो खाए, एक नंबर हमर गांव, गांव के नाम। ए पार दीदी पुनिया हे, ए पार बैठे भैया गना। एक नंबर हमर गांव, गांव के नाम खैरबना। अउ गांव में एक बात कहत हों, मानवता के मन मंदिर में, मानवता के मन मंदिर में प्रेम का दीप जला दो। करुणा निधान श्री राम मेरे, खैराबना को स्वर्ग बना दो, खैराबना को स्वर्ग बना दो। आओ दीदी आओ, भैया आओ दीदी आओ, भैया राम से लगन, राम से लगन, राम से लगन थे, सब सीता डबरी के मन देखत हे, कोई नहीं उठाइस, मैंने उठाया। अउ जइसे दाई ल उठाएंव, दाई मोला कहे, "त मोला उठाए हस बेटा।" भगवान तोला उठाए रे। हमर तो नींद नी परे गा। अउ दोनों दाई मन इकट्ठा ल हाँसत हे, "तोही मने उठ जाव।" गारी मत दुहू दाई, ओतका बड़े कोरोना म नी गेव। अभी कहाँ जाहू? दोनों हाथ ऊपर करो, दोनों हाथ प्रेम से बोलो, क्या बात। जेन जेन भगवान के नाम में हाथ उठाव, जाओ, भगवान तुम सब ल तुरते उठा दे। अब गलत मत समझो भैया, ऊपर उठना मतलब तरक्की करना। जेला एक बार इंदिरा आवास योजना मिले हे, ओला 8-10 बार मिलना, हमारा क्या जाएगा? रसीद लाल का जाएगा, सरपंच साहब। लगे सुहावन राम दुआरिया, पवन चले पुरवाही, पवन चले पुरवाही। नीक लागे सब झूमत गावे, जय हो जय रघुराई, जय हो जय रघुराई। कोन फुलवा, वाह, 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 वाह। कोन कामे मगन, कोन काम। मूछ नहीं तो, मूछ नहीं तो जगर बगर दिया बरे, जगर बगर दिया बरे, खैर बना गांव के डेरोठी मा, और माँ लक्ष्मी के कृपा बरसे, धन जहाजाद भराए तुंहर कोठी मा। माँ लक्ष्मी ला प्रसन्न करे खातिर लक्ष्मी नारायण के कथा करावत हे। अउ धन्य हे हमर दीनू बाबू, ये गांव में राम नाम के गंगा बहावत हे। ए गंगा में नहाए बर आसपास के गांव वाले मन सकलाए हे। मेछा वाला बबा बिकट मगन हे, मुंह म पान दबाए हे। फेर कुछु घलो कहो, पान खवई में वह बबा मस्त हे। फेर बबा तोर मेछा जबर। 3 दिन बर देबे का बबा किराया में? काली महाराष्ट्र कोती जाबो बाबा, पेंड्री म लाके छोड़ देबो। दोनों हाथ ऊपर करो, प्रेम से बोलो, दोनों हाथ ऊपर करो, मेछा वाले मन। यहाँ काय दाई? लगा लो ना, मेवा, मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, धूम बजा के चिकारा। रघुराई के दरबार सजे, झूम करो जयकारा। मेवा मिश्री लड्डू बांटे, मेवा मिश्री लड्डू बांटे, धूम बजा के चिकारा। रघुराई के दरबार सजे, झूम करो जयकारा। रघुराई के दरबार सजे, झूम करो जयकारा। ला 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 ला। हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी। प्रेम से बोलो अपन अपन बाबा की।